नमः सूर्याय नित्याय रवये कार्यभानवे भास्कराय मतंगाय मार्ताण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवाञ्चपतये नमः नमो धात्रे विधात्रे च आर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पद्यन्यायांसवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिदस्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यं एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नितदा नमोऽस्त्वदिति पुत्राय नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्य नामानि माया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता नमः सूर्याय नित्याय रवये कार्यभानवे भास्कराय मतंगाय मार्ताण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवाञ्चपतये नमः नमो धात्रे विधात्रे च आर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पद्यन्यायांसवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिदस्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यं एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं
नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नितदा नमोऽस्त्वदिति पुत्राय नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्य नामानि माया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता नमः सूर्याय नित्याय रवये कार्यभानवे भास्कराय मतङ्गाय मार्ताण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवाञ्चपतये नमः नमो धात्रे विधात्रे च आर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पद्यन्यायांसवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिदस्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यं एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नितदा नमोऽस्त्वदिति पुत्राय नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्य नामानि माया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता नमः सूर्याय नित्याय रवये कार्यभानवे भास्कराय मतङ्गाय मार्ताण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवाञ्चपतये नमः नमो धात्रे विधात्रे च आर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पद्यन्यायांसवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिदस्वाय
विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यं एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नितदा नमोऽस्त्वदिति पुत्राय नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्य नामानि माया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता नमः सूर्याय नित्याय रवये कार्यभानवे भास्कराय मतंगाय मार्ताण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवाञ्च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च आर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पद्यन्यायांसवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिदस्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यं एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नितदा नमोऽस्त्वदिति पुत्राय नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्य नामानि माया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता नमः सूर्याय नित्याय रवये कार्यभानवे भास्कराय मतंगाय
मार्ताण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवाञ्चपतये नमः नमो धात्रे विधात्रे च आर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पद्यन्यायांसवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिदस्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यं एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नितदा नमोऽस्त्वदिति पुत्राय नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्य नामानि माया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता नमः सूर्याय नित्याय रवये कार्यभानवे भास्कराय मतङ्गाय मार्ताण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवाञ्चपतये नमः नमो धात्रे विधात्रे च आर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पद्यन्यायांसवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिदस्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यं एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः
धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नितदा नमोऽस्त्वदिति पुत्राय नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्य नामानि माया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता आराधनाय देवस्य सर्वकामेषु सुव्रता